ए फोटो में छत्तीसगढ़ के मुखिया भूपेश बघेल अउ कतकोन झन बड़े आदमी दिखत हे। दू फोटो हावय। छत्तीसगढ़ी वेब मीडिया में आपके स्वागत हे। दू फोटो अउ 2000 करोड़ रुपया। तो ये ह 2000 करोड़ रुपया ह इन्वेस्टमेंट हे। ये दोनों फोटो में जोन मन दिखत हे, वो मन दू बड़े इंडस्ट्री में 2000 करोड़ रुपया लगा हे। अब पूरा खबर ला जानना है कि 2000 करोड़ के का चक्कर है, तो चलो मैं पढ़ता हूँ खबर। अउ ये बता दौं कि ये फोटो हा मुख्यमंत्री निवास के, बघेल मुख्यमंत्री के घर में आज निवेश प्रोत्साहन बोर्ड, माने वो बोर्ड, वो संस्था जौन छत्तीसगढ़ में रकम रकम के काम में पैसा लगाए के बढ़ावा देथे, ओखर होइस बैठक। अउ ए बैठक में दू कंपनी, दू फैक्ट्री के जुगाड़ चलिस, एक सीमेंट अउ दूसर फैब्रिकेटेड स्टील। ओकर कई किस्म के चीज बनथे। तो एखर दू प्रोजेक्ट हवय, अउ ये दू प्रोजेक्ट में 2000 करोड़ रुपया पूंजी के छत्तीसगढ़ में लगाए खातिर दू ठन एमओयू में मुख्यमंत्री बघेल ह दस्तखत करिस। एमा टोटल मिलही 550 मनखे ला रोजगार। सुन ल भाई, दू ठिक फैक्ट्री आवत हे, ओमा 550 मनई रोजगार पाहय। चलो, पहला वाला है श्री सीमेंट लिमिटेड कंपनी और दूसरा वाला है आरआर इस्पात कंपनी। एमा ऊपर में दिखत हे तउन ह श्री सीमेंट कंपनी है और नीचे के फोटो है आरआर इस्पात वाले मन के। मुख्यमंत्री भूपेश बघेल के समक्ष दोनों कंपनी के अधिकारी मन ओमन ला बधाई दिस अउ ओमन ला कहिस कि भाई, ये परियोजना ला, ये फैक्ट्री ला जल्दी ओमे उत्पादन कराओ, त लोगन ला अच्छा रोजगार मिलही। अउ वह खास बात बोलिस कि छत्तीसगढ़ के स्थानीय मन ला एमे जरूर रोजगार देना, ओखर मुख्यमंत्री के बघेल के यह स्पेशल आग्रह रहिसे। अब एमे जौन छत्तीसगढ़ सरकार अउ श्री सीमेंट लिमिटेड के बीच में जौन 2000 करोड़ रुपया के पूंजी के बात है, वो का है? एमे मिलही 450 झन ला रोजगार। एमा श्री सीमेंट कंपनी ह 8.3 मीट्रिक टन क्लिंकर बनाही, 13.5 मीट्रिक टन सीमेंट बनाही अउ एमा 170 मेगावाट के कैप्टिव पावर प्लांट लगही। कैप्टिव पावर प्लांट जानथव नहीं, मैं अलग से एक ठन वीडियो करके बताहूँ आप मन ला। ये ह लगही बलौदा बाजार भाटापारा जिला के सिमगा तहसील के गांव खपरीडीह में। तो गांव खपरीडीह में 2000 करोड़ के फैक्ट्री के काम ह चालू होही। एमा 450 मनई ला रोजगार मिलही। एमा 400 एकड़ जमीन के जरूरत पड़ही, जौन कंपनी के पास ऑलरेडी हावय। कंपनी के पास जमीन है, पैसा है, अब वह फटाफट काम करके 1.5 से 2 साल के अंदर ये परियोजना के काम ला चालू कर देही। मैं बताता हूँ, मैं जौन कंपनी के साहब दिखत हे, रवि तिवारी है, वो ह बहुत तेजी से फैक्ट्री बनाए में माहिर है। वो 1.5-2 साल बतावत है, झन हो के वो 1 साल में कंपनी चालू कर देही। दूसर एमओयू है छत्तीसगढ़ सरकार अउ आरआर इस्पात में, ये है नानकुन हे। 2000 करोड़ के चक्कर तो श्री सीमेंट ह करत हे। आरआर इस्पात ह कतका करत हे? 19 करोड़ 85 लाख। एमे 100 मन ला रोजगार मिलही। ये लगही अछोली में, वो उरला हवे ना, उरला औद्योगिक क्षेत्र, उहाँ अछोली गांव में ये आरआर इस्पात के फैक्ट्री ह लगत हे। एमे 6.75 हेक्टेयर जमीन लगही, वो कंपनी के पास ऑलरेडी हवय। एमा बनही का, वो फैब्रिकेटेड स्टील ह का चीज हे? ओमा बनही स्टील स्ट्रक्चर, जैसे बिजली के खंभा, रेलवे ब्रिज के जतका स्टील स्ट्रक्चर होथे तउन। कंपनी मन के साहब मन बताइन कि एमा 1 साल में उत्पादन चालू हो जाए। अब चलो एमा ये देखथन कि एमा अफसर कौन कौन रहिस हे। ओमा दिखत हे उद्योग अउ वाणिज्य विभाग के प्रमुख सचिव मनोज पिंगुआ, वो ह एमओयू में दस्तखत करिस सरकार के कोति ले। श्री सीमेंट के तरफ से रवि तिवारी ह दस्तखत करिस, जेकर बारे में बताएं कि वो बहुत तेजी से फैक्ट्री लगाए में माहिर हे। अउ आरआर इस्पात के कोति ले दस्तखत करिस दिनेश अग्रवाल ह। ठीक है, अब एमा अउ कोन हावय? आप देखत हो कि मुख्य सचिव सुनील कुजूर साहब खड़े हे, बड़ा प्रसन्न दिखत हे। साथ में अपर मुख्य सचिव अमिताभ जैन, मुख्यमंत्री के सचिव गौरव द्विवेदी अउ कतकोन कंपनी के अउ छत्तीसगढ़ सरकार के अधिकारी मन एमे रहिन हे। सरकार ह तो निवेश बर बहुत किस्म के कोशिश करथे। वेब मीडिया ह आप मन से प्रश्न करत हे, का छत्तीसगढ़ के जनता ह अपन कोति ले ऐसे कोई प्रयास करथे, जोन में छत्तीसगढ़ में निवेश आवे, पूंजी आवे, पैसा आवे? ये प्रश्न ला गुनव अउ पक्का बताओ। वेब मीडिया ले संपर्क करना बड़ा आसान है, कमेंट में करो, नंबर घलो हम अब लिखना चालू करबो, आप सीधा फोन में बात कर सकत हव। वेब मीडिया ह आप मन के मीडिया है, आपो वेब मीडिया बन सकत हव। अउ सरकार के विकास के क्षेत्र में जौन बात आप बताहा, आप सीधा रखो, नहीं तो हम आपके तरफ से रखबो। हमन विकास के मीडिया एंड डेवलपमेंट जर्नलिस्ट हन। वेब मीडिया बहुत समय से काम करत हे, एखर अलग से परिचय वाले वीडियो आप ला बताबो। चलो, अब ये वीडियो ल खत्म करे के बेरा हो गए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।